आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। सवारे सवारे बछवाना हमारे गांव में घर कर हमारे ओरिता के मोर चिन्हरवा हवे हो ए हो। हमारे गांव में घर कर हमारे ओरिता के मोर चिन्हरवा हवे हो, मोर चिन्हरवा हवे हो। तजवर सवारे सवारे बछवाना मोरैया हवे हो कि जवर सवारे सवारे बछवाना मोरैया हवे हो। ए सखी एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। खातिर सखी हमारा यारवा ई बिरनवा हवे हो। भले तोहरा खातिर सखी हमारा यारवा ई बिरनवा हवे हो, हाँ बिरनवा हवे हो। तजवन सवार सवार बछवाड़ा मोरा यारवा हवे हो। हाँ जवन सवार सवार बछवाड़ा मोरा यारवा हवे हो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। राहुल राजधानी मानी हमारो कहनवा उनियरवा हवे हो। राहुल राजधानी मानी हमारो कहनवा उनियरवा हवे हो, हनियरवा हवे हो। तजवन सवार सवार बछवाड़ा मोरैया हवे हो कि जवन सवार सवार बछवाड़ा मोरैया हवे हो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।